अस्सलाम वालेकुम जी। धरती जी शाम में मां तव्हांजी होस्ट ऐं दोस्त अज़रा ख़ान। कीअं आहियो? सभु ठीकु आहियो? उमेद कयूं था ठीकु हूंदव। ऐं जेको आहे काफ़ी ॾींहंनि खां पोइ जेको आहे तव्हां सां मुलाक़ात थी रही आहे। अॼु बल्कि ईद खां पोइ असां हाणे अॼु जेको फस्ट प्रोग्राम करे रहिया आहियूं, मतिलबु पूरो रमज़ान वरी ईद जा बि काफ़ी ॾींहं असांखे गुज़री विया। सो बहरहाल चवंदा आहिनि देरि आहे दुरुस्त आहे ऐं अची वियासीं तव्हांजे साम्हूं। असांजो प्रोग्राम सूमर खां अरबा ताईं हूंदो आहे, 5 खां 6 वॻे ताईं लाइव प्रोग्राम आहे असांजो, जंहिंमें लाइव कॉल्स बि तव्हांजी शामिलु हूंदियूं आहिनि। त अॼु खां वरी असां वापसि अची विया आहियूं। त इनशाला अॼु जो प्रोग्राम तमामु सुठो थींदो। वरी उन खां पोइ कंटिन्यू कंदासीं पंहिंजो सूमर अंगारो अरबा 5 खां 6 लाइव प्रोग्राम असांजो। ऐं लाइव कॉल्स ज़रिए जेको आहे हमेशह ख़बर पवंदी आहे कि कंहिं बि प्रोग्राम में जॾहिं तव्हां लाइव कॉल्स वठंदा आहियो त तव्हांखे फीडबैक जी ज़रूरु ख़बर पवंदी आहे। इन में चवण जी ज़रूरत न पवंदी आहे त फीडबैक ॾिजो, छो जो लाइव कॉल्स जॾहिं ईंदियूं आहिनि जंहिं शहर खां ईंदियूं आहिनि या आउट ऑफ सिटी खां ईंदियूं आहिनि त ख़बर पवंदी आहे त असांजो प्रोग्राम जेको आहे उहो किथे किथे ॾिठो वञे थो या माण्हू केतिरो पसंदि कनि था। सो बहरहाल असांजी कोशिशि हूंदी आहे त असां पंहिंजे प्रोग्राम में अहिड़े महिमाननि खे घुरायूं जिन खे तव्हां ॾिसणु चाहींदा आहियो या ॿुधणु चाहींदा आहियो। ॾिसंदा त उअं ई आहियो स्क्रीन ते, छो जो ॾिसी करे ई असां कंहिं शइ खे पसंदि कंदा आहियूं न। त हमेशह तव्हां असांजा जेके बि मीडिया सां रिलेटेड माण्हू आहिनि उन्हनि खे उन्हनि जो कमु ज़ाहिरी करे तव्हां स्क्रीन ते ॾिठो आहे, उन खां पोइ तव्हां उन्हनि खे पसंदि कयो आहे। पोइ चाहे उहो एक्टर हुजे, चाहे सिंगर हुजे, चाहे होस्ट हुजे, चाहे डायरेक्टर हुजे, वॉट एवर खोड़ सारा कम आहिनि असांजी हिन हिकिड़ी ई फील्ड में। सो असां वटि अॼु जेके महिमान आहिनि उहे बि कंहिं तारीफ़ जा मोहताज न आहिनि, पर महिमाननि खां पहिरीं जेको आहे लाजो खे अस्सलाम वालेकुम कंदासीं। जेको लाजो वॼाईंदो आहे बाजो। कीअं आहियो? ठीकु आहियो? जी मैं ठीक ठाक हूँ बिल्कुल। अॼु त सिंधी में जवाबु ॾे। मां ठीकु आहियां। वाह वाह वाह, क्लैपिंग थी वई। सो अॼु त सिंधी में जवाबु ॾिनो अथसि। सो लाजो तव्हांजी ईद कीअं गुज़री? ॾाढी सुठी। सो बहरहाल ख़ुशि हुजो। अॼु मां तव्हांखे दुआ ॾिनी, वैसे आप देते न हमेशह हमेशह मूंखे दुआ ॾींदो आहे आख़िर में। अॼु मां ॾिनीमांसि त हमेशह हिननि जी हिकिड़ी सुठी ॻाल्हि आहे लाजो जी। ॻाल्हि ख़तमु थींदी आहे न पोइ चवंदो आहे क्या बोलते हैं आप मुझे? खुश रहे हमेशा। हाँ, जीती रहे खुश रहे हमेशा, ऐसे बोलते हैं। सो बहरहाल ऐं हा, महिमाननि जी तरफ़ ईंदासीं त जीअं मां ॻाल्हि करे रही आयसि त अॼु जेके असांजा महिमान आहिनि उहे बि कंहिं तारीफ़ जा मोहताज कोन्हनि के, उहे पंहिंजो मठु पाण आहिनि। ऐं हमेशह तव्हां उन्हनि खे स्क्रीन ते ॾिठो आहे, ॿुधो आहे, पसंदि कयो आहे, उनजे कम खे साराहियो आहे। ज़ाहिरी ॻाल्हि आहे हिन फील्ड में जेसीं ताईं केरु महिनत स्ट्रगल ऐं कोशिशुनि काविशुनि करे न ईंदो आहे तेसीं ताईं जेको आहे उन मंज़िल खे नाहे माणींदो। सो बहरहाल असां अॼु जेके गॾु आहिनि, जीअं मां चयो पहिरियां बि कंहिं तारीफ़ जा मोहताज न आहिनि, पर हिकिड़ो फॉर्मेलिटी त पूरी करणी आहे न। छो जो काफ़ी माण्हू अहिड़ा हूंदा आहिनि जिन जे शान में जीअं चवंदा आहिनि या जंहिंजे लाइ तव्हां जेतिरा लफ़्ज़ ॻाल्हायो उहे घटि हूंदा आहिनि। त अॼु जा महिमान जेके आहिनि उहे बि आहिनि। ऐं सीरत जे हवाले सां मां चवंदसि, मां जॾहिं बि इन्हनि सां मिली आहियां हमेशह ईअं खिली ॻाल्हाए मिलंदा आहिनि जीअं पंहिंजे ॿारनि सां माण्हू मिलंदो आहे। सो बहरहाल असां सां गॾु आहिनि लाला सिकंदर। लाला सिकंदर कहिड़ी शख़्सियत आहे तव्हां सभिनी खे ख़बर आहे। माशाल्लाह उन्हनि जो कमु माशाल्लाह तमामु सुठा एक्टर, तमामु सुठा डायरेक्टर, तमामु सुठा राइटर ऐं तमामु सुठा आर्टिस्ट स्टेज ड्रामनि जा। ऐं उन्हनि खे सभ खां पहिरियां वेलकम कंदासीं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। कीअं आहियो? ठीकु आहियो? शुक्र अल्लाह जो ख़ैर। तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां आयो असां वटि। ऐं जॾहिं बि तव्हांखे असां दावत ॾींदा आहियूं तव्हां ईंदा आहियो, इहा तव्हांजी हिकिड़ी ख़ूबी आहे। सो बहरहाल असां वटि जेका ॿी शख़्सियत आहे उहा बि कंहिं तारीफ़ जी मोहताज कोन्हे का। ऐं असां सां गॾु आहिनि शाहजहां हिकिड़ो साहबु, ऐं उहे बि तमामु सुठा एक्टर आहिनि, डायरेक्टर आहिनि, राइटर आहिनि। ऐं जेको आहे हाणे हाल ई में उन्हनि हिकु असां जेको सिंधी मीडिया में फिल्मूं जेको आहे फिल्मूं असां चवंदा आहियूं सिंधी मीडिया में ड्रामा या फिल्मूं ठहनि, माण्हू ॾिसणु पसंदि कंदा आहिनि, उन ते कमु कनि पिया। उन्हनि सां बि खोड़ सारी कचहरी कंदासीं, पर सभ खां पहिरियां उन्हनि खे वेलकम कंदासीं। अस्सलाम वालेकुम। वालेकुम। कीअं आहियो? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह अल्हम्दुलिल्लाह। तव्हां ख़ुशि आहियो? मां बिल्कुलु ठीकु आहे। ऐं तव्हां सां इलाही अरसे खां पोइ मुलाक़ात थी आहे। यकीनन तक़रीबन 4 साल थींदा। हाँ, 4-5 साल खां पोइ तव्हां सां मुलाक़ात थी आहे। जी सो बहरहाल तव्हां ॿई आयो, पंहिंजो कीमती टाइम कढी, असांखे ख़ुशी थी त असांजे प्रोग्राम में आयो। अच्छा, पंहिंजी जेका कचहरी आहे उहो त अमूमन तव्हां खोड़ सारे प्रोग्राम्स में एज़ अ गेस्ट ॿई अची चुका आहियो ऐं मुंहिंजे प्रोग्राम में बि अची चुका आहियो। पर अॼु जेका असां पंहिंजी शुरूआति कंदासीं उहा उतां खां कंदासीं त तव्हांजी रिसेंटली तव्हां हिकु नई फिल्म सिंधी फिल्म ठाहियो पिया न, त उन ते थोरो ॻाल्हाइजो त उहा कहिड़े मौज़ू ते आहे ऐं छा सोचे करे इन फिल्म खे ठाहियो वियो आहे, उनजो राइटर केरु आहे, प्रोड्यूसर केरु आहे, डायरेक्शन त तव्हां कयो पिया, शाहजहां साहब करे पियो, ऐं एज़ अ एक्टर कमु तव्हां कयो पिया। त पहिरियां जेको आहे तव्हां मूंखे ॿुधायो त कहिड़े हिसाब सां ठहियलु आहे हिकिड़ी फिल्म जंहिंमें तव्हां कमु था कयो, रोल छा आहे तव्हांजो?
मुंहिंजो रोल जेको आहे न त तमामु हिकिड़ो सुठो हिकिड़ो विलन जो रोल आहे। अच्छा। इहो हाणे वधीक डायरेक्टर आहे, मां अची त कमु कयो वधीक हिन घटि में घटि साल हिन फिल्म ते महिनत कई आहे, वॾी महिनत सां। सिनेमा जी फिल्म आहे, तमामु बहितरीनु सिनेमा इहा फिल्म आहे। हीअ वधीक ॿुधाईंदो अच्छा। तव्हांखे शाहजहान साहब। सही। इहो शाहजहान साहब, सॼो पर ॿुधाए त हिन जो तव्हां जेको नाले खां ॿुधाइजो, नालो त ख़बर नालो पए। फिल्म ये सिंधी फिल्म है जंहिंजो नालो आहे वफ़ा। वफ़ा। वफ़ा अच्छा। ऐं हीअ हिकु घरेलू फिल्म आहे, घरेलू मतिलबु जंहिंखे असां पंहिंजी फैमिली सां बि ॾिसी सघूं था। सही। हिन फिल्म में न वॾेरो आहे, हा। न धाड़ेल आहे, सही। न घोड़ो आहे, वाह। न कलाशनकोफ आहे। वाह वाह। सो त असांजी जेकी बि मूवीज़ ठहियूं, हिकु ट्रेडिशन आयो जॾहिं शुरूआति में फिल्मूं सिंधी ठही रहियूं हुयूं, त उन दौर में 1954 में सिंधी फिल्म ठही उमर मारवी, सही। हिकु लाज़वाल फिल्म ठही, ऐं उनजो जेको हिदायतकार हो सो शेख हसन हुयो, ऐं मां उनजो नंढिड़ो शागिर्दु आहियां। त उहा उमर मारवी फिल्म जेका आहे सा उमर बादशाह ते जेकी असांजी तारीख़ी कहाणी आहे, उन में को शक न आहे ज़बरदस्त फिल्म हुई, जंहिंमें असांजे माशरे जी असांजी तारीख़ जी अकासी कई हुई। जेका जॾहिं ॿाहिरि मुल्क वई हुई उहा फिल्म, त माण्हुनि उनखां पुछियो की हाणे शोज़ थींदा आहिनि ऐं फिल्मूं वेंदियूं आहिनि, इंडिया खां वेंदियूं आहिनि, ऐं वई इंग्लैंड फिल्म वई, त पोइ पुछंदी हीअ कहिड़े मुल्क जी फिल्म आहे ऐं कहिड़ो कल्चर आहे। पोइ ॿुधायो वियो त हीअ पाकिस्तान जो सूबो आहे सिंध, ऐं उतां जी फिल्म आहे, उतां जी कल्चर त ॾाढो सराहे वियो, जॾहिं त उनखे ॿोली सम्झ में कोन ईंदी हुई, सही। पर बॉडी लैंग्वेज ऐं फिल्म जी जेका अकासी हुई उहा माण्हुनि खे अट्रैक्ट करे पई त हिकु मूवी आहे। सही। उनखां पोइ ॿियूं काफ़ी अहिड़ी सुठियूं बहितरीनु शानदार फिल्मूं आयूं। उहो हिकु दौरु हुयो, सुनहरी दौरु हुयो, जंहिंमें मिठड़ा शाल मिलनि, प्यार कयो सिंगार, काफ़ी वॾा वॾा नाला आहिनि फिल्मनि जा, घूंघट लाह कुंवार, चांड्रो की, शहरो फेरोज़, ऐं काफ़ी नाला आहिनि जिन, ऐं सभु फिल्मूं ईअं हूंदियूं हुयूं, माना सभिनी जो मौज़ू चेंज हूंदो हुयो। अच्छा। कॉमेडी बि हूंदी हुई, एक्शन बि हूंदी हुई, हुन में वॾेरो बि हूंदो, वॾेरो नेगेटिव ॾेखारे वियो, वॾेरो पॉज़िटिव ॾेखारियो। वरी हिकिड़ो दौरु आयो जो वरी हिकिड़ो ट्रेंड ठही वियो, त हाणे धाड़ेल कल्चर अची वियो। असांजो उस्ताद साईं शाह सद चांडियो, जलाल चांडियो, मुर्शिदी, जीए लतीफ़, शमन वारे, भुट्टो ज़िंदापुर, उहो वरी माशाल्लाह डायरेक्टर हो। डायरेक्टर हुनखे सलाम आहे, बसि हुनजी फिल्म जेका वरी हलंदी सिनेमा ते न, त बसि माण्हू परेशान हूंदा त इहे सुबुह सां राति जो रही पवंदा सिनेमा ते, जलाल चांडियो ते राति जो हिते सुबुह सां टिकट मिले अलाए न मिले, ईअं बि पैराडाइज़ सिनेमा जे ॿाहिरि खटां पयूं टिकट ते माण्हू सुम्हिया पिया, सो ब्लैक पूरो महीनो जेको आहे त ब्लैक ते हली। अच्छा, जीअं ॾिसो तव्हां उन टाइम जी ॻाल्हि कयो पिया त एॾियूं सुठियूं फिल्मूं ठहंदियूं, या जीअं तव्हां ॻाल्हि कई त ॿाहिरि मुल्क अगरि ॿोली नथी सम्झी वञे त बि हू जेको आहे मंज़र ॾिसी करे उन्हनि जो सम्झो ॼण हिकिड़ो पस मंज़र सम्झी वेंदा हुया त कहिड़े हिसाब सां मूवी ठही वई आहे। त तव्हां छा था सम्झो त जेको हाणे कमु थिए थो, या विच ते हाणे असां ॿुधंदा बि आहियूं त भई असांजूं सिंधी फिल्मूं प्राइवेट हिसाब सां ठहनि थियूं या चैनल्स ते बि ठहनि थियूं, पर घटि आहे, त इहो जेको मयार घटिजी वियो फिल्मुनि जो, ऐं विच ते बिल्कुलु बंदि थी वियूं, या उन्हनि जो एॾो रुझान माण्हुनि खे न रहियो त भई का सिंधी फिल्म बि ठहणु खपे, त इहो छो थियो? इन जा कारण घणेई, मां कर्ज़ पियो कयो न, त जॾहिं धाड़ेल कल्चर आयो, शाह सद मरहूम हिकु वॾो नालो हो सिंधी फिल्मनि जो, पोइ उन दौर में शाह सद जो ही नालो हलंदो, एक्टर जो नालो न हलंदो हुयो। अच्छा। इन खां अॻु नालो हलंदो मुश्ताक चंगीज़ जी फिल्म आहे, वसीम जी फिल्म आहे, फलाणे जी फिल्म आहे, एक्टर जे नाले सां, त डायरेक्टर खे माण्हू घटि सुञाणींदा। हे असांजी सिंधी फिल्म में वाहिद हीरो आहे डायरेक्टर, जंहिंखे चवंदो आहे फिल्म कंहिंजी आहे, चए शाह सद जी आहे, चए इहा ॾिसणी आहे। उन्हनि पहिरीं जेका फिल्म ठाही सा ठाही जलाल चांडियो। अच्छा। जलाल चांडियो तमामु सुपर हिट फिल्म हुई, ऐं वॾी ॻाल्हि इहा आहे त शाह सद हिकु पंहिंजे हिसाब वारो डायरेक्टर हुयो, राइटर बि हुयो, शाइर बि हुयो, माशाल्लाह हुनखे हर शइ ते कंट्रोल हुई, जेतिरा बि फिल्म जा शोभा थींदा आहिनि। वरी हुन चेंज कयूं, वरी हुन परू ठाही, हलो उहो बि त परू केरु हुयो ऐं परू धाड़ेल छो थियो, सबबु, ऐं अहिड़े नमूने सां जलाल चांडियो छा हुयो, उनखां पोइ छा थियो, सिंगर थियो, कीअं थियो, त इहो जेको ट्रेंड आयो न सिंधी फिल्मुनि में, उन असांजी सिंधी सिनेमा खे चारि चंड हणी छॾिया। वरी हिकिड़ो टियों वरी टर्न वरितईं, जीए लतीफ़ ठाहे, उहा मुख़्तलिफ़ फिल्म हुई,
वरी शहीद फिल्म ठाही भुट्टो ज़िंदा आहे त मक़सदु त हुन में एतिरियूं सलाहियतूं मरूम हुयूं, को शक न आहे त हिकु वॾो डायरेक्टर हुयो ऐं महीने या 1.5 महीने अंदरि फिल्म खे कंप्लीट करे स्क्रीन जी ज़िंदा बणाईंदो हुयो। वॾी ॻाल्हि इहा जॾहिं परू लॻी फिल्म त उन दौर में परू जे नाले जा घणा जेके बरसतार हुया, उनजा जेके साथी हुया, असांजी उस्तादी फिल्म थी आहे उहे सिनेमा में जॾहिं आया ॾिसण त असांजी हीअ नंढड़ी बजट जी सिंधी फिल्म जेका उर्दू फिल्मूं वॾियूं वॾियूं हाई कास्ट जी नदीम मोहम्मद अली वग़ैरह, कुरजी साहब जी फिल्म, राई साहब फिल्मूं, उहे सिंध जे सर्किट में फेल थी वियूं। पंजाब में या बसि वावेल पइजी त बाबा हिन में परू में आहे हिकिड़ी शइ। न मां ॿुधायां थो, मां साईं सां गॾु रहियोसि नशीमन सिनेमा में फिल्म कराची में पहिरियों दफ़ो परू लॻी, पेर पाणी जाइ न हुई। हाणे हेॾो नाचे नांग लॻियल नशीमन सिनेमा, हेॾो ॿी सिनेमा में साईं वारी फिल्म लॻी, पर हुन में पूरे पाकिस्तान में उहा फिल्म हिटी, उहा उर्दू फिल्म। उनजो प्रोड्यूसर जेको एॾो वॾो पेशियारो हो जो सिनेमा माण्हू ख़रीद कंदो, उहो अरब खरबपति हो, उन चयो चई ही क्या है इस फिल्म पे रश, हमारे फिल्म पे कोई चई सही सिंधी फिल्म, सिंधी फिल्म भी बनती है? हाँ। चई क्या है इसमें? चई डाकू के ऊपर। वो जो पियो आहे पैसे जे ज़ोर ते फिल्म बंदि कराए छॾी। फिल्म जो बंदि थी त अची साईं खे ख़बर पई त फिल्म बंदि थी, ताला लॻी विया, सिनेमा खे कंहिं करायो, चई डाकू के ऊपर है। डाकू के ऊपर साईं हाणे वॾो उन दिमाग़ हो, पोइ उन अची शागिर्द उथिया, जीअं सिंध वारा ॿिया टिया, परू धाड़ेल त हुयो अमां, पर हुन जूं अहिड़ियूं ॻाल्हियूं हुयूं जो वाहिद इहो शहज़ाद चवंदा 40,000 अलाए घणा, अलाए 30 अलाए 40,000 अजरक हुन चई क़बर ते पिया, हा न। पोइ उन हवाले सां हुन चयो, चए में मुंहिंजी परू बंदि कई वई आहे, छा जेको अहिड़ो धाड़ेल त हुयो, पर तव्हां हुनजी बैकग्राउंड त ॾिसो न, तव्हांजी फिल्म उहो छो न बंदि थी आहे? निज़ाम डाकूअ में यूसुफ ख़ान छा थो करे, जज खे हुते गोली हणी मारे थो कोर्ट में, उहा फिल्म हली आहे, तव्हां उहा फिल्म हलाई आहे, पंजाबी फिल्म। मुंहिंजी सिंधी फिल्म जेको आहे त तव्हां इहा बंदि कराई आहे। पोइ मां ॾिठो जो त सिंधी कामरेड बि थिया MP में, हुन चयो यार वाक़ई हीअ त ॻाल्हि साईं जी सही आहे, त जॾहिं कोर्ट में एॾो जेको जज खे मारियो वञे थो त उहा फिल्म हले थी, असांजी फिल्म में छा आहे? पर उहा पोइ त वरी फिल्म एॾी हिट वई जो वरी हद खां वधीक। असल में इन खां पोइ सॉरी मां तव्हांखे विच में इंटरप्ट कयो, उन खां पोइ जॾहिं वरी इहो दौरु ख़तमु थियो त पोइ कुझु अहिड़ियूं फिल्मूं आयूं जिन असांजी सिंधी फिल्म इंडस्ट्री खे ॾाढो धकु रसायो। कुझु पंजाबी फिल्म खे डब करे सिंधीअ में पेश कयो वियो। हाणे सुल्तान जो आवाज़ु केरु कढे, मूंखे तव्हां सम्झायो, उन खां पोइ मैच केरु करे? त अॼुकल्ह असांजो जेको व्यूअर आहे उहो एतिरो बेवकूफ़ न आहे, न उन दौर में हुयो। उन्हनि चयो राहीअ जेके रड़ियूं आहिनि, इहो त सिंधीअ में जेको करे त उहो त मैच ई कोन थी थिए। इहे वॾा वॾा नाला हुआ की तजुर्बो कयो, पर उहो तजुर्बो फेल थियो, जंहिंसां असांजी सिंधी इंडस्ट्री खे ॾाढो नुक़सानु पहुतो। काफ़ी फिल्मूं अहिड़ियूं आहिनि, मिस्टर शिकारपुरी ठाही वई, उहा बि हिकिड़ी कचिरो फिल्म हुई जंहिंखे डब करे पेश कयो वियो। इलाही नाला आहिनि। उन खां पोइ असांजी इंडस्ट्री खे हिकदमि तालो लॻी वियो। अच्छा, तव्हां जीअं एॾे खोड़ सारे डायरेक्टर्स जा नाला वरिता या जिन जो हाणे ज़िक्र कयो पिया, त हू जॾहिं बि का फिल्म ठाहींदो त माण्हू ॿुधंदा त कहिड़े डायरेक्टर जी ठहियलु आहे, त हू चवंदा त माना उहा अखियूं बंदि करे ॾिसणी आहे, मतिलबु कहिड़े बाल में। त अहिड़नि डायरेक्टर्स खां मतिलबु जेके असांजा जूनियर, जेके उन टाइम जा जूनियर हुया, उहे छो न सिखिया कमु? असल में उन दौर में हर शख़्स खे शौक़ु त मां फिल्म जो हीरो थियां। अच्छा, हीरो जो थिए, भले लॻे न लॻे, मां सही सही उहो अञा ताईं शौक़ु आहे। अच्छा, सो हाणे हिकिड़ा माण्हू ईंदा आहिनि, कुझु मां टेक्नीशियन थियां, कैमरामैन थियां, डायरेक्टर थियां या ॿी फील्ड में अचां, उहो चवंदा भई असांखे तव्हां फिल्म जो हीरो कयो। पोइ उन में नुक़सान थिया, एॾे कोई कोन आयो, कुझु सिखी, हा, टेक्निकल वर्क जी कोई कोन आयो। कुझु माण्हू मनान अब्बासी असद सिखियो हुन खां, असद कुरैशी त उन दौर में बाक़ाइदे इन हुयो। अच्छा, आयो ॾाढो सिखिया, पर उहो हिकिड़ो माण्हू हुयो असद कुरैशी, किरदार सदोरो बणाइण वारो शाह असद हुयो। आहे तव्हां उहो न, थोरी किरदार तूं केॾो बि कमु कर, हिकिड़े किरदार में तूं उथी थो वञे, जेको बि उहो डायरेक्टर, हा, हालांकि नंढो हुजे या वॾो हुजे, जेको तोखे मंज़िल ते आणे त नालो हुनजो ई थींदो त बाबा फलाणो। अच्छा, जेका हाणे तव्हां इहा फिल्म ठाही आहे वफ़ा,
त उन में तव्हां जीअं विलियन जो किरदारु निभायो था, तव्हां हूअं इहे किरदार कया आहिनि काफ़ी खोड़ टाइम? खोड़ मूंखे त हिन में छा थोरो चेंज आहे कुझु या साॻियो ई आहे? थोरो चेंज बि आहे, इलाही अरसे खां पोइ जो वरी मूं इहो किरदारु कयो न, मूंखे तव्हांखे मज़ो change पियो थो थिए। लॻे? हा ये जेको आहे त सफ़ा कम बि वरी भलो वरितो हिन। अच्छा, त सफ़ा उन में माना ज़ालिम डाकू आहियो न या न ज़ालुम बालुम कोन आहे, बसि थोरो रहम आहे माना? हा रहम आहे। सही। अच्छा, भला तव्हां इन में एज़ अ हीरो छो न थियो? हीरो मां ठहंदुसि न न मूं त कया आहिनि। तव्हां खां वॾा अचनि था त असांखे जेको हीरो कयो हुन ॻाल्हि नंढी शाहजहां नंढड़ी विढ़ती वञे, कॾहिं मां थोरो कंहिंसां गानो ई कंदो आहे न त बि मां नंढड़ी बि विढ़ती वञे, बाबा छो थो करे जेको आहे तोसां ठहे चुप, मां चुप कयो, बसि कमु करिणो आहे। हुनजे करे पोइ उहा ॻाल्हि अची वेंदी आहे, घर ॾे चवंदा घरो विढ़ंदा, ॿार विढ़ंदा, चवंदा जेको आहे त पर पंहिंजे हिसाब सां वरी। अच्छा, इहा ॾाढी माना हिकिड़ी सुठी सोच आहे तव्हांजी, छो जो ॾिसो न उमिरि सां इंसान खे हर शइ ठहंदी आहे। त असां वटि अमूमन तव्हां बि ॾिठो हूंदो, ऐं तव्हां त हाणे ज़ाहिरी ॻाल्हि आहे पाण ठाहियो था ड्रामा वग़ैरह फिल्मूं, त असां वटि हमेशह जॾहिं खां असांजा चैनल्स आया आहिनि या मतिलबु असां ॾिठो आहे त असांजा सिंधी ड्रामा या फिल्मूं, त असां ईअं ॾिठो आहे छोकिरी मिसाल हिकिड़ो 25 सालनि जी छोकिरी हूंदी त 40 सालनि जो भाई हूंदो, मतिलबु कोई मैच न आहे, कोई बि न आहे, सफ़ा न, माना कॾहिं बि जोड़ न ॾिठोसीं त हा ही परफेक्ट जोड़ी मिलाए करे हिननि ड्रामो ठाहियो या फिल्म ठाहे। पोइ उन में मज़ो बि न मज़ो नथो रहे। मूं हाणे मुंहिंजी हीरो हुई, मां ॻोल्हे ॻोल्हे उहो नायला बाबू खे माण्हू खिलनि चई लाला तोखे वॾी थी लॻे, तोखे ॿियूं नज़र ई न आहे। मां चयो मुंहिंजी उमिरि जे हिसाब सां मां घणो सोचियो, पर असुल में छा हो त हुन किरदार खे सम्झो न आहे, किरदारु जेको आहे न त एक्टर पाण सम्झे यार हीउ किरदारु कहिड़ो आहे, ऐं जेको आहे त हिनखे मां अहिड़ो निभायां जो अॻिलो डायरेक्टर बि चवंदे यार वाह जो तूं हुनखे निभायो। पर पोइ हुनखे जॾहिं हिकिड़ो माण्हू बार बार सम्झाए, मां सम्झायां त पुटु उहो मुड़ुसु चएसि तुंहिंजो किरदारु छा आहे, तूं सोचु। उहो जॾहिं मां हुनखे कमु मिलणु लॻो न, एॾो कमु मिलियुसि जो हैरान थिए। पोइ हिन सोचियो हीउ किरदारु त हाणे मूंखे ख़बर पई आहे, मूंखे माराए न लाला किरदारु, मां चयो हाणे वक़्तु वियो आहे, हाणे तूं सोचो ई न। अच्छा, तव्हां खां पुछां थी, तव्हां ॿई डायरेक्टर, एज़ अ डायरेक्टर या प्रोड्यूसर, केरु सिलेक्ट कंदो आहे त ही मुंहिंजे फिल्म जी हीरोइन फिट आहे ऐं ही हीरो फिट थींदो? केरु इहो डिसाइड कंदो आहे? डायरेक्टर कंदो आहे, प्रोड्यूसर कंदो आहे, राइटर कंदो आहे? डायरेक्टर हक़ु डायरेक्टर जो आहे, अॼुकल्ह वरी प्रोड्यूसर था करनि। हा, असल में इहा ॻाल्हि आहे, ॾिठो वञे त स्क्रिप्ट खां वठी कास्टिंग ताईं इहो कमु ई आहे डायरेक्टर जो। पोइ असल में शायदि पोइ वरी के विच प्रोड्यूसर न साईं मूंखे फलाणी थी वञे, भले उहो मैच कयो साईं, तव्हां बसि हिनखे खणो बसि। असांखे मां हिन जो माना क्रेज़ी आहियां हिन जो, या मां चाहियां थो या मूंसां गॾु विझी मूंसां गानो ॻाए। पोइ हिन फिल्म में असांजो जेको आहे इहो वॾो नुक़सानु आहे पंहिंजे इहो वॾो नुक़सानु आहे। हा साईं मां लॻा नथो, वरी के वरी पाण खे ईअं बि चवंदा मां लॻा त कोन थो, पर हाणे आहे त माण्हू मूंखे ॾाढो ॻाल्हाईंदा, मुंहिंजे बाबा तूं माफ़ु कर न, चए न साईं पोइ बि मां कंदुसि। अच्छा, तव्हां जेका इहा फिल्म ठाही आहे वफ़ा, इन में तव्हां इहो ख़्यालु रखियो आहे हीरो हीरोइन जो? इन में बि असां ग़लतियूं थी, उन में उहा ई ॻाल्हि अची वई त प्रोड्यूसर जी जेका विश आहे न साईं बसि मां न। अच्छा, हा, पोइ इन में असां बि तव्हां छा था सम्झो पोइ इन्हनि शयुनि ते हूअं अगरि प्रोफेशनली तरीक़े सां सोचो वञे, ॾिठो वञे, कंप्रोमाइज़ करणु खपे? न करणु खपे। असांजी ड्रामा जूं फिल्मनि जो इहो जहान जेको बि आहे न घटि इन जे करे असांजी सिंधी, न त असांजी सिंधी फिल्मूं अञा ताईं असांजूं हलनि थियूं न आहे, होटलनि में जाते काथे सुठी हूंदी आहे, पर असांजा किरदार मैच न थींदा आहिनि, पोइ ॾिसंदड़ खे माना वणंदी न आहे उहा शइ। असल में प्रॉब्लम इहा आहे न त हाणे जॾहिं मां असां फिल्म कंदा आहियूं या को बि डायरेक्टर कंदो आहे, प्रोड्यूसर सां कमिटमेंट कंदा बाबा मूंखे मुंहिंजी जेका पंहिंजी ज़िमेदारी आहे उहा पूरी करणु ॾियो, चवंदो हा साईं तव्हां भली कयो, पोइ हलंदे हलंदे अॻिते हली करे पोइ उन करणु कोन ॾींदो आहे, जंहिंजे करे जेको आहे सो किथे कास्टिंग में प्रॉब्लम ईंदो आहे, जंहिं शइ जी सीन जी डिमांड हूंदी आहे उहा पूरी कोन थी सघंदी आहे। असांजे सिर्फ़ु हिकु वॾो मुसीबत इहा बि हूंदी, पोइ छा कंदा सॼो तवजो ॾींदा गाननि ते के डायरेक्टर, ऐं जेकी फिल्म असां नाला वरिता आहिनि हिकु सुनहरी तौर, उन में ईअं कोन हूंदो, उन में डायरेक्टर फुल कंट्रोल हूंदो हो ऐं प्रोड्यूसर पोइ ते चुपके वेठो हूंदो, उनखे मजाल न हूंदी जो डायरेक्टर सां ॻाल्हाए। हा, उन कमु आहे फाइनेंस करणु बसि। हाणे छा थो थिए त
त हलंदे हलंदे उहो पंहिंजी विश ज़ाहिर थो करे, जेकर हुनखे खणो साईं उहो मूंसां गॾु वेहे, ॿियो कुझु न भला मूंखे खिली ॾिसे फिल्म में तो इन में ज़ुल्म इहो असां आहे। पोइ असांजी फिल्म जो पोइ माण्हू असांखे क्रॉस क्वेश्चन कंदा आहिनि त साईं हीअ मैचिंग कीअं, पोइ खिली करे चवंदा आहिनि त बसि थी वई ग़लती। छो जो मूं काफ़ी हंधनि ते इहो ॾिठो आहे त जॾहिं को बि अहिड़ो सीन हूंदो आहे जेको तव्हां कंदा आहियो, वरी उहो वाइंड अप थींदो आहे त चवंदा आहिनि इन जो ई सुभाणे ॿियो हिसो कंदासीं, ठीकु आहे, त उहो कंटिन्यूटी रखंदा आहिनि उन में, भाई कपिड़ा ॿियोड़ा, इयरिंग ॿियोड़ा, हेयर स्टाइल ॿियोड़ो, कलर ॿियोड़ो। हिते हीरो ऐं हीरोइन ई मैच नथो थिए त वरी कलरनि ते रखंदा आहिनि भई, मतिलबु इहा शइ नज़र अचे थी। बाक़ी मां ॿुधायां त शाहजहान खे ख़बर आहे हारून रिंद असांजो जेको वॾो डायरेक्टर हो, फारूक जन वारो जेको इन्हनि ठाहियो हिकिड़ो फिल्म ड्रामो ड्रामो हलंदो PTV ते, ये जहां, आगा रफ़ीक जो लिखियलु हुयो, मुंहिंजो माइट आहे उहो वॾो राइटर आहे असांजो घणो करे, उनजो लिखियलु हुयो उहो वॾो ड्रामो। मां लाहौर में ॿुधायां थो, मां वेठो हुउसि त वॾो हिकिड़ो दफ़्तरु हुयो, वॾा डायरेक्टर वेठा, उहो आयो अचण सां अची चई मेरी बात सुनो सब, TV को खोलो, 12 इलाइक़े में वरी को रिपीट को हलंदो कि तुम लोग तो डूब मरो ये फिल्में बनाते हो। अरे PTV में रात मैंने ड्रामा टेली थिएटर ड्रामा देखा था, ड्रामा तो देखो ना, सिंधी एक्टरों का ड्रामा। अब अची वो हलाए ॾिठो, मां ईअं ॾिठो त मुंहिंजा पंहिंजा इहे सलाहदीन तुंहिंजो शहबाद दुरानी जो दिलि ख़ुशि बि थिए, पर सभु एॾो त उनजी जंहिं महिल ॻाल्हि करनि था त उहा फ़ौजनि ठाराई इहो ड्रामो। अच्छा, उहो फ़ौजनि ठारायो त हिकिड़ो सीन हुजे जोड़ो जे जीअं बादल थींदा आहिनि ओचिते उहे लही हलिया जो विया त यकदमि उन पेकअप करायो, वाइंड अप थियण वारो उन ते, हारून साहब बंदि करो, पेकअप करो। चयो क्या हो गया सर, ये थोड़ा तो है, इसको चाहिए नहीं, वो लाइट ही मैच ही नहीं है, चाहिए नहीं करो, करना है आपको, चाहिए मुझे नहीं करना है बस। अब आओ ॿुधाए मेजर फौजी हिन सां मुंहुं मारी थी पई, आख़िर हिकिड़े चयोसि कोई हल त हूंदो न, कि बाबा हल इहो चयो, उहा लाइट मूंखे जेका उहा आहे ई कोन, सॼो आसमान कारो, हाणे सिज लॻो अची करे पोइ इंजीनियर घुराइणो चयो सर आसमान काला हो जाएगा आधे घंटे के अंदर अंदर, चई कैसे, पोइ हुन छा कयो, हेलीकॉप्टरनि ते जेके दस्ती बम थींदा आहिनि ट्रेनिंग कराईंदा आहिनि उहे हणाया अथऊं, उहो झुड़ जे महिल आसमान हो थी वियो, उनखां पोइ हुन रिकॉर्डिंग कई। तो हालत पोइ उहे डायरेक्टरनि जा ड्रामा छो न हिट वञनि, प्रोफेशनल तरीक़ो त आहे न, उहो ई न प्रोफेशनल आहे न, की न मूंखे उहा लाइट ई खपे, कंदो न त न कंदो, असां ॾींहुं आहे राति आहे, हिन पासे ॾींहुं हूंदो त हेॾो राति जो कपिड़ा जेको आहे त थी विया, हुनजे करे जेको आहे त उहो त थिए। ऐं ॿियो असुल में पैसे जो मसइलो आहे। हा, बजट जो असांजो चैनल हुजे या कोई प्रोड्यूसर उहो पैसा उहे ख़र्चो न कंदा। हाणे उर्दू वारा ॾिसो माशाअल्लाह असांजा आहिनि त पंहिंजा ई उहे, उनजा ड्रामा फिल्मूं ॾिसो छो था कमाइनि। हाणे मूं तलाश फिल्म कई, मां 50 करोड़ में फिल्म ठही, 50 करोड़, ऐं अलाए केतिरो हुनखे ट्रेंड ते पैसा हुन कमाया। यकीन कयो मूंखे ऑडिशन जे लाइ घुरायूं, पहिरियों खिलनि पिया मुंहिंजे मथां, बाक़ी लफ़्ज़ ॾिनो, मां चयो हिनखे तव्हां सिधा करे लिखी ॾियो, चई आप सिंधी हो न, मां चयो मां तव्हांखे मां डायलॉग पोइ सिंधी उर्दू मां सभिनी ज़बान में ॿुधायमि, पोइ मां परेशान थी विया, चई यार ये तो लेकिन ये किरदार जो इसके लाइक़ नहीं है। पोइ हुन मूंखे ॿियो आहे मुंहिंजो शागिर्द ने चयो ये मेरा उस्ताद है, इसका आपने ऑडिशन लिया, इसकी 500-600 फिल्में, यार तुम्हारी 500-600 फिल्में, मैं कहा तुम्हारे पास गाड़ी तो नहीं है, वहाँ जो ये गाड़ी वाड़ी नहीं है बाबा, हम सिंधी फनकार है ना, थोड़ा सा खून बचा है, बाकी वो भी बोल रहे थोड़ा है, ये तुम्हारा नोच लें, हाँ फिर छोड़ेंगे। पोइ मूंखे चई नंबर दे दो, हाणे सोचनि पिया त हाणे हिन सां ॻाल्हायूं छा। मां यकीन कयो राति जो देर सां ॾकी करे फ़ोन कई, चई सर किरदार है गनमैन का, लेकिन पूरे ड्रामे में है, लेकिन आपके लायक नहीं है, हमने हमारे को तो बाद में पता पड़ा। मैंने बोला बस छोटा के वही खुद ही बड़ा हो जाएगा, कोई बात नहीं है, उर्दू में जो है ना मुझे करना है। तो माखे चई सर आपको 1 लाख रुपया देंगे, 15,000 उससे टैक्स काटेंगे, आपको जहाँ से उठाएंगे वहीं छोड़ेंगे, 4-5 दिन का काम है। मां जो ठीकु आहे, मां सोचा वो ॾींदा 20-30 हज़ार, मूंखे लख रुपये मां यार वॾी ॻाल्हि आहे। ऐं मां यकीन करें त मां जाते खणी पिया वञनि, वरी उते छॾियऊं, 2 ॼाणा पहिरियों वठी विया, पर इहो आहे त असांजे सिंधी हुन में फ़र्क़ु आहे। उमरकोट में जंहिं महिल वियासीं त कम जो फ़र्क़ु आहे, हुनजो वरी सभु त हाणे हिकु जहिड़ा न आहे, त तजुर्बे सां न केॾो बि वॾो एक्टर हुजे, डायरेक्टर शाहजहान खे ख़बर, अगरि हीउ वॾो डायरेक्टर आहे असांजा माशाअल्लाह, हीउ कमु न कंदो 2-3 साल त वरी जेसि ताईं वरी 2-3 ॼाणा महीनो अधु हुनखे लॻंदो, जेसि ताईं हुन में हीउ कमु छॾे त माण्हू हो थी वेंदो आहे।
बिल्कुलु मुंहिंजी हिकिड़ो माण्हू असांखे हाणे 40 साल थिया हा। आहिनि सॼी उमिरि जेको आहे त असांजी रग रग में ॿियो असां वरी हिनखे इश्क सम्झी करे कयोसीं उहो न सम्झंदा आहियूं त असां घिरी वेंदा आहियूं किरदार में हा पोइ न उते मां जंहिं महिल उहो कमु पिया कयूं न त उते सिंधी माण्हू लाला छा हाल त ख़ुशि आहे लाला हर को छा हिकिड़े बार छोकिरी हुजे बोतल ऐं टाफी फिटी कई लाला खाईंदे मां चुप कर मां डायरेक्टर चयो यार इसको रोको ये कौन है लाला और जो ऑडिशन होतो चाहिए संत का एक्टर है इसकी 500-600 फिल्में हिकिड़े चयो चई फिर ये एक्स्ट्रा क्यों कर रहा है हाँ 500-600 फिल्मूं त एक्स्ट्रा छो थो करे पोइ हाणे बहरहाल हुन में ॻाल्हाईंदे हुन में आख़िर में उहो छोकिरी हिनखे उहो करे हली थी वञे मां हुन सलीम मेरा जा वॾो एक्टर आहे मां चयो सर लड़की आपकी बेइज्जती करके चली गई कुर्बान हो जाए आपको पता भी नहीं हो कुर्बान में चयो त अची सभिनी यार ये क्या है कुर्बान मां कुर्बान मां तो आपके ऊपर कुर्बान जाऊं पोइ वरी सभिनी कयूं हुन लफ़्ज़ पुछियो सलीम मेरा जो पुछा कयो मां साईं भत न जो न खाना वाना इसको बोलो भत खा कर बाद में जाओ वरी ॿिए पुछो टे पोइ आस्ते आस्ते बहरहाल एॾी मुंहिंजी पोइ हुते इज़त थी वई जंहिं महिल फिल्म आई न मां यकीन करे मां वियुसि हुते 200 कैमरा लॻल हुजनि मां बीठो हुजां सादा कपिड़ा बि ईअं ओचिते घुरायूं कोई मूंखे न पियो अंत पोइ हीरोइन ॾिठो हुनखे ॿ हीरोइनियूं ये कुर्बान हो जाए सामने खड़ा है इसको बुलाओ ऐं मूंखे न सॾु कयो दोस्त जॾहिं बुला रहा है जाओ वियमि त मूंखे विच में विहारियूं उहा मूंसां सेल्फियूं कढायूं एॾी पोइ दिलि ख़ुशि बि थिए सही पोइ आहे त पंहिंजी महिनत जो महिनत जो सिलो आहे बिल्कुलु ईअं त आहे इहा ते ॻाल्हि आहे उहो महिनत खां सवाइ जेको आहे माण्हू कुझु बि नथो करे सघे सही ॻाल्हि आहे बिल्कुलु अच्छा जीअं हाणे तव्हां ॻाल्हि कई उर्दू ड्रामनि में ऐं असांजे सिंधी में ॾींहुं राति जो बाक़ी फ़र्क़ु आहे वरी बजट जी तव्हां ॻाल्हि कई या तव्हां हिनमहिल जेको पूरी स्टोरी असांखे ॿुधाई तव्हां चओ त एतिरो 50 करोड़ या 100 करोड़ ख़र्चु कनि था तॾहिं उन खां टीण कमाइनि बि था तव्हां छा था सम्झो असांजा जेके आहिनि असां ज़ाहिर ॻाल्हि आहे असांजे जेके सिंधी मीडिया में डायरेक्टर या प्रोड्यूसर कमु कनि था उन्हनि खे बि ख़बर आहे त असां रुपयो लॻाईंदासीं त 5 रुपया कमाईंदासीं बि पर उनजे बावजूद बि हू एतिरो पैसो नथा ख़र्चु कनि या अगरि प्राइवेट तौरु पाण ठाहिनि था त पाण बि नथा कनि या अगरि चैनल्स जी ॻाल्हि कयूं त चवंदा आहिनि असांखे चैनल बि एतिरी बजट नथो ॾिए त इहो छो नथो थिए इन जो सुवालु जेको आहे वरी असां इन सुवाल जो जवाबु जेको आहे ब्रेक खां पोइ पुछंदासीं छो जो ब्रेक जो टाइम अची आहे त ब्रेक वठंदासीं ऐं ब्रेक खां पोइ वरी वेलकम बैक हिकु दफ़ो ॿीहर तव्हां सभिनी खे भली कार कयूं था ऐं ॿ अहम शख़्सियतूं जेके आहिनि असां सां गॾु आहिनि अच्छा कचहरी हिननि मूंखे हूअं ई बि अॼु मतिलबु हूअं बि मूंखे ज़ाहिरी ॻाल्हि आहे जेके असांजा गेस्ट ईंदा आहिनि जेका कचहरी थींदी आहे सुठी लॻंदी आहे पर अॼु मां मतिलबु उहो पुराणी फिल्मुनि खां जॾहिं मां पैदा कोन थी हुयसि तॾहिं खां जी माना ॿुधां पई त असांजे माना सिंध में एॾी सुठियूं फिल्मूं ठहंदियूं जेके ॿाहिरि मुल्कनि में बि मशहूरु हूंदियूं अगरि उन्हनि खे ॿोली सम्झ में न ईंदी त उहो सिर्फ़ु ॾिसी करे बि माना अंदाज़ो लॻाईंदा त हीअ फिल्म जेको आहे हिन में कुझु आहे ऐं इन ते कमु थियल आहे ऐं अॼुकल्ह उहो मयार ज़ाहिर ॻाल्हि नाहे रहियो ऐं मसइलो आहे बजट जो ऐं ख़बर बि आहे त बजट में रुपयो लॻाईंदासीं 5 रुपया ईंदा त इहो छो नथो कयो वञे इहो तव्हां मूंखे ॿुधायो चलो तव्हां पाण प्राइवेट हिकिड़ी फिल्म था ठाहियो तव्हां पाण पंहिंजे खीसे खां त तव्हांजी ॻाल्हि कई त असांजियूं फिल्मूं जेके प्राइवेट ठहनि थियूं उन में बि एतिरी बजट नथी लॻाई वञे त ईअं छो आहे भला इहो मसइलो इहो आहे त पहिरियों त सिनेमा हुयूं जंहिं महिल उन वक़्तु बि असांजा पैसे वारा सिंधी सभ खां वधीक पैसे वारा असांजा सिंधी है न सही है न उन्हनि एॾे तवजो न ॾिनो न लॻायो कंहिं बि हाणे सिनेमा बि वयूं ख़तमु थी हा न हाणे ख़तमु थी वियूं असांजा सिंधी करनि था उर्दू ड्रामनि में पैसा शेयर करनि था पर सिंधी हिन में नथा करनि मूंखे ख़बर आहे मां हिकिड़े दफ़े वियुसि हिकिड़े उर्दू हुन ते पहिरियों त वियुसि उन्हनि मुंहिंजो हिकिड़ो दोस्त हुजे उते उहो वॾी पोस्ट ते हुजे इहे मेरा उस्ताद है यार आप इसको वियमि त मैडम मूंखे हिकिड़ी ॾिठो उहा ॾाढी ख़ुशि थी चई इधर तो इसकी तो फिल्में कितनी ये तो देखो मूंखे मां ॾाढो कमु मिलियो मां वरी हुनखे आइडियो हिकिड़ो ॿुधायो त मां चरिया थी पिया यार ये कहाँ लेकर आओ इसको उर्दू में करके ॾिया मां ठीकु आहे जंहिं महिल मां वरी फिल्मूं विल्मूं वियमि जो त हुनजो जेको डायरेक्टर मेन जो चीफ जो हुन मूंखे चयो त में वो ऐसा करो आप पहले हमारे ड्रामे देखो मां बाबा तव्हांजा ड्रामा सुठा आहिनि माना बेस कंदा रहिया ओ त मां वरी हिकिड़ो ड्रामो ॾेखारियो पंहिंजो चई
हे फलाणे ड्रामे जी जेको आहे कापी आहे, मां इहा उहो ड्रामो हिन जी कापी आहे। कॉपी है सही बुलबुले नाले खे चई हे उसकी मां चई बुलबुले इसकी कापी है, त मूंखे ॾिसणु लॻो कि बुलबुले इसकी कापी। मां चयो हा मुंहिंजो उस्ताद आबिद नवीद, उनजो चह चिटो हुयो, उन खां पोइ फिस्टी फिस्टी ठहियो, उनखे ख़बर आहे असांजो पहिरियों चह चिटो ठहियो, उन खां पोइ इहे ॿिया ड्रामा ठहिया, उन खां पोइ जेके बि बुलबुले असांजे चह चिटे जी कापी आहे, त मां छो न चाहियां मुंहिंजो उस्ताद आहे, मां हुन सां गॾु रहंदो, त मां चयो मां बि ड्रामो ठाहियो आहे उनजी कापी करे, तव्हांजो ड्रामो जेको आहे बुलबुले असांजे ड्रामे जी कापी आहे। अवा मूंसां वरी चई निकिरो या त निकिरो, मां चयो अवा पोइ थी पियो ज़िद, मां चयो तव्हांजा ड्रामा भला आहिनि, मां मेरी बात सुनो, मां हेॾि मूं वटि 5 फिल्मूं हुजनि, पंहिंजे हिकु शमन जी हुजे, मोलाई जी, 3 ॿियूं हुजनि, मेरे 5 फिल्में ये है और 5 मेरी और फिल्में ईद पे है, 10 फिल्में मेरी है ना, 10 फिल्में ये 2-3 महीने में मैंने 10 फिल्में बनाई है, महीने में हम 2-2 फिल्में 3-3 भी बनाते हैं। सिंधी हमारी जो चलती है हमारे होटलों पे, लेकिन आप जो है ना साल में 1 फिल्म बनाते हो, आपका फूड का डायरेक्टर, कन्वेस का डायरेक्टर, प्राफ का डायरेक्टर, म्यूजिक का डायरेक्टर है, 50 डायरेक्टर होते हैं, उसके अलावा आपके अकाउंट में 50 लाख रुपया जाता है, और बैठकर का 50 बंदे मिलकर तुम लोग एक फिल्म बनाते हो। हाँ, तो वो फिल्म कैसे न अच्छी जाएगी अगर हमारे को 50 बंदा मिल जाए। मैं खुद डायरेक्टर भी हूँ, मैं राइटर भी हूँ, एक्टर भी हूँ, लोकेशन भी मैं खुद करता हूँ, 50 बंदों का काम मैं अकेला करता हूँ, और फिर रात को दुआ करता हूँ नमाज, तो अल्लाह करे मुझे फ़ायदा हो जाए। अगर हमारे को ये चीज़ मिले तो आपको करके देखें ड्रामा, मुझे फिल्म कैसे हो जाए। भाई थी निकिलो यार से निकिलो, मां हले आयो बाक़ी दोस्त यार कम पंहिंजो विञाए छॾी छो कई। पोइ आख़िर मां 3-4 महीने खां बाद में को ॾिठो ड्रामो वामो अलाए छा, त असांजी सिंधी उन में फ़र्क़ु आहे। उन माण्हू एॾो वॾो उहो मां नालो नथो कयां, तव्हां ॿुधायो न, एॾो वॾो माना उहो डायरेक्टर बि आहे, चीफ आहे तुंहिंजो, माखो मां माफ़ी वरितई भाकुर पाए करे। और यार लाला सुल्तान राई, मैंने तुम्हारे को गुस्से में बोला यार तुम्हारे तो अच्छे अच्छे ड्रामे फिल्में मैंने देखी है, तू बैठ मेरे साथ काम कर। सही मुखो मां चो मोट ही ड्रामो अची यार इसको उर्दू में करके ले आ। मां जंहिं बि राइटर खे ॼाण अमां हो वरी पंहिंजा आइडिया विझी करे वरी पंहिंजा ख़्याल बाक़ी लिखी सही त हिनखे हीअं था कयूं, हिनखे अड़े मां तूं मूंखे लिखी त ॾे। हाणे मुंहिंजी लिखणी थोरी उहा जेके बि ॼाण तूं महीने खां पोइ चए ॾे ख़बर, मां यार कोन लिखी जेको आहे अंत मूंखे चई यार किसी से करवा के उर्दू में लेकर आओ तो इसको करेंगे ड्रामो। लेकिन उते जेको आहे न क़दुरु आहे, बिल्कुलु असांजे हुन में जेको आहे। अच्छा ॾिसो, जीअं तव्हां पंहिंजे दौर जी ॻाल्हि कयो था या हाणे बि तव्हां त कंटिन्यूअसली कमु कयो बि पिया, पर तव्हां छा था सम्झो, माना तव्हां ॿिन्हिनि जो ओपिनियन खपे त उर्दू जेके हाणे ड्रामा ठहनि था या उर्दू चैनल्स जेतिरा अची विया आहिनि या काफ़ी खोड़ सारा असांजा सिंधी उते आहिनि, असांजे सिंधी आर्टिस्टनि खे ओतिरो चांस नथो ॾिनो वञे। जेके आहिनि सो आहिनि, जेके कंहिंजी अगरि का औलाद आहे या कोई कीअं आहे, असांजा जेके पुराणा आर्टिस्ट आहिनि उन्हनि खां अलावा जेके हाणे न्यू जनरेशन आहिनि जंहिंमें असां बि अचूं था, उन्हनि खे उर्दू चैनल्स ते छो नथो चांस ॾिनो वञे। हालांकि सिंधी उते असांजा खोड़ सारा आहिनि, प्रोड्यूसर बि आहिनि, हालांकि काफ़ी चैनल जा मालिक बि सिंधी आहिनि, छा वजह आहे? ॻाल्हि इहा त इहा शुरू खां असां सां इहा हिकिड़ी रही आहे, हिकु फ़र्क़ु रखियो वियो जॾहिं त असांजा सिंधी आर्टिस्ट हुननि खां घटि न आहिनि। बिल्कुलु। ऐं शायदि मुंहिंजी नज़र इहो आहे त शायदि असां एतिरो सुठो परफॉर्म कंदासीं, एक्टर हो ख़ौफ़ज़दा आहिनि। इहा बि हा ख़ौफ़ज़दा बि आहिनि ऐं दिलि में रखनि था असां सां, पर असां वरी दरवेश आहियूं, असां उन्हनि खे ॿाहूं खोले करे असां वेलकम कंदा आहियूं। बिल्कुलु। अच्छा छो मूं जॾहिं बि ॾिठो आहे असांजे प्रोग्राम में या असां जेके बि ड्रामनि में एज़ अ गेस्ट कोई बि उर्दू मीडिया जो माण्हू ईंदो आहे त ईअं लॻंदो आहे ॼण खां वॾी हिकिड़ी माना सेलिब्रिटी, ठीकु आहे सेलिब्रिटी आहिनि, पर उनखां वधीक हिकिड़ी रेस्पेक्ट उन्हनि खे ॾिनी वेंदी आहे जॾहिं उहे ईंदा आहिनि, उन्हनि जे लाइ हर शइ पहुची वेंदी आहे, हर शइ थींदी आहे। ऐं सिंधी आर्टिस्टनि खे मूं ॿुधो आहे, हालांकि आऊं कॾहिं उर्दू चैनल ते वञी कोन ॾिठो आहे, पर मां ॿुधो आहे त उन्हनि खे एतिरी रेस्पेक्ट त परे जी जाइ ते, पर उन्हनि खे चांस ई कोन था ॾियनि, त इहो ग़लति आहे, इंतिहाई ग़लति आहे। आर्टिस्ट हूंदो आहे, तव्हां ॾिसो, तव्हां बॉलीवुड में तव्हां ॾिसो उते जेके वॾा वॾा नाला आहिनि या जेके प्रोड्यूसर टोटली दे आर टोटली सिंधी। ऐं इहा ॻाल्हि तव्हां हिकिड़ी जेका थोरी देरि तव्हांजी ॻाल्हि कटिया पई, जेका थोरी देरि तव्हां पहिरियां ॻाल्हि कई त जीअं मैचिंग नथी हले त वरी तव्हां चओ था कोई रिक्वेस्ट कंहिंजी मञणी पवंदी आहे,
त ईअं वरी खोड़ सारा असांजा सिंधी आर्टिस्ट आहिनि जिन खे उर्दू में चांस ॾिनो वियो, पर उर्दू में बि उहो सिंधी चांस ॾिनो, जीअं अलीगुल आहे असांजे साम्हूं आहे, अलीगुल खे बि असांजो पंहिंजो सिंधी हुयो फारूक रिन साहब शायदि, उन्हनि ई चांस ॾिनो, माना कि उर्दू न ॾिनो न, चवण जो मतिलबु इहो आहे। त उर्दू वारा इहो थोरो अलाए छो रखनि था, इहो आहे रखणु न खपे, पर ॾिसो न आर्टिस्ट जेका लैंग्वेज न हूंदी आहे। मुंहिंजो हुन डायरेक्टर सां उहो थियो न, त उहो वाक़ई जेको ॻाल्हि आहे सही आहे, थोरो रखनि पिया। पहिरें वञो असांजा पहले ड्रामा देखो बाद में इधर आओ। मां चयो मुझे 40 साल हुआ इस फील्ड में, मेरी बात सुनो, आपके बड़े में बड़े जो बि ड्रामा वॾो में वॾो मां ड्रामो जेको बि आहे न उर्दू मीडिया जो, जंहिंमें उनमें आइडिया असांजो सिंध जो आहे, त उहो ड्रामो हिट आहे। आगा रफ़ीक आहे, पहिरियों आयो आहे, त वॾो में वॾो ड्रामो दोहरी जे नाले सां आगा रफ़ीक जो ड्रामो, उनमें सॼो आइडिया जेको आहे सिंधी लैंग्वेज, ॿियो टियों त ड्रामो कामयाबु थियो। खोड़ आहिनि, तूं जंगल दीवारें जेके बि ॾिसो असांजी सिंधी हुनजे जेको आहे त उन सां उहो था थियनि ईअं बराबरि। हुन में हलो अलीगुल बि आहे, त सिंधी हो न, थोरो ॻाल्हाए ॿियो टियों ड्रामो हिट वियो, हलो हलो ॿिए जे लाइ वियो ड्रामो भेट, सभिनी माण्हुनि खे इहा ख़बर पइजी वई न, त असांजा सिंधी आहिनि। असल में हुते वॾा जेके अलीगुल जिन सां गॾु कमु कयो आहे, त उहे बि फारूक रिन साहब, उहे बि त सिंधी आहिनि न, ऐं सिंधी थी करे पाण उहे वॾी चैनल्स ते कमु कनि था, या चैनल्स जे लाइ एॾा सुठा सुठा ड्रामा क्रिएट कनि था, ठाहिनि था, त इहो बि त हिकिड़ो सिंधियुनि लाइ एज़ाज़ जी ॻाल्हि आहे न। त असांजा पंहिंजा सिंधी जेके आहिनि उहे उर्दू मीडिया ते वेही करे एॾा सुठा ड्रामा ठाहिनि, त पोइ सिंधियुनि खे चांस ॾियणु खपे न। ॾियणो खपे, हुन पंहिंजनि माण्हुनि जो बि था, उहे बि सचा न आहिनि। असल में जेको आहे न, पंहिंजा माण्हू बि थोरो उहे रखनि था, उन्हनि खे खपे न, उहो अठाना था रखनि, चाराना पंहिंजा बि इहो छो अचे, उहे बि थोरो घणो करनि, त हुनखे खपे त न यार, हीअ असांजो ॿाहमेली थींदो, तव्हां ॾुख सुख में किथे बि कोई थींदो, असांजो साथ ॾींदो, असां हिन माण्हू खे खणूं, उहे बि थोरो करनि था। त इहो भई न कयो हाणे, जिते जिते प्रोग्राम ॾिठो थो वञे, त इहो न कयो, सिंधी बि न कनि ऐं उर्दू बि न कनि। सो बहरहाल प्रोग्राम जो टाइम बि मां जीअं तव्हांखे चयो त ॻाल्हियूं असांजूं बसि रहिजी ईंदियूं, टाइम ख़तमु थींदो। अच्छा, कहिड़ो मैसेज ॾींदो जेके बि अॼुकल्ह जा सिंधी ड्रामा ठहनि था या फिल्मूं ठहनि थियूं, कीअं उन्हनि जो मयार जेको आहे वधीक बहितर थियणु खपे? जी, मुंहिंजी नज़र में त सभ खां पहिरियों त असांजो जेको स्क्रिप्ट आहे न, सिंधी ड्रामनि जो हुजे चाहे सिंधी फिल्मनि जो हुजे, उनखे बहितर कयो वञे। उन खां पोइ आहे कास्टिंग। कास्टिंग में ज़रूरु न आहे त हिकिड़ो ई एक्टर आहे असां वटि सिंधी, असां काफ़ी सुठा सुठा एक्टर आहिनि, उन्हनि खे बि आंदो वञे। उन सां गॾोगॾु जेके असांजा सीनियर एक्टर आहिनि, इहा जेलसी न हुजणु खपे त ही मां सीनियर आहियां, हे जूनियर मूंखे गले खां वठी छो थो ईअं चवे, छो त मां सीनियर आहियां। असां वटि जेका इहा शइ आहे, जेसिताईं असां ख़तमु न कंदासीं त सीनियर जी जेका सीनियोरिटी आहे उहा कीअं ज़ाहिर थींदी आहे न। असां तव्हां ॾिसो, असांजे पाड़े जा ड्रामा या फिल्मूं तव्हां ॾिसो, केॾा वॾा नाला आहिनि, उनखे जूनियर एक्टर उनखे चमाट हणी पढ़े, छो त हू उनखे कोन थो वणे, उहो त करेक्टर खे थो वणे। असां वरी ज़ातियात में था अची वञूं, त मां या मूंखे चमाट मां हिन जुमला बाबा कट ड्रामे मां छड़ो आऊं वेठो ॻाल्हायां, पोइ इन में छड़ो आऊं वेठो ॻाल्हायां, त पोइ बाबा हाणे उताक जी कचहरी लॻाए पोइ ड्रामो छो था ठाहियो। त ड्रामे जेका आहे ट्रीटमेंट थींदी आहे ड्रामे जी, उहा उअं ई हुजे, साइकी ईअं हुजे। अहिड़े नमूने सिंधी फिल्मूं अल्हम्दुलिल्लाह हाणे असां हिकिड़ो क़दम रखियो आहे, पर मां पुरुमीद आहियां सिंधी फिल्म जे हवाले सां, त असांजी बिल्कुलु चेंज फिल्म आहे, माण्हुनि खे सुठी लॻंदी। ऐं माण्हुनि जी बि ख़्वाहिश आहे का सिंधी फिल्म अचे, असां वटि एंटरटेनमेंट कान्हे का, असांखे ड्रामनि ते बि कमु करणु खपे, सुठा ड्रामा ठाहियूं, सुठा राइटर हुजनि। आगा रफ़ीक असांजो सुठो राइटर आहे, माइट आहे मुंहिंजो। मां हिकु दफ़े चयोमांसि लाला त मूंखे चयो भाउ उहो मुंहिंजी पेमेंट ई न ॾेई सघंदा, त उहे माण्हू ई रहिया आहिनि, हर पर कंहिंजे लाइ लिखूं, त उन वटि अहिड़ा अहिड़ा ड्रामा लिखिया पिया, उन केॾा ड्रामा मशहूरु थिया, वॾा में वॾा ड्रामा आगा रफ़ीक जा, उहो वेठो आहे। त तव्हां उनखे ॾे वञो न, उन खां लिखायो न, असुलु वाक़ई कहाणी जो सही आहे न, आहे बुनियादु कहाणीअ जी, हा न। पोइ जेको आहे त पोइ ॾिसो ड्रामा असांजा छो नथा उहो थियनि, ऐं पैसो ख़र्चु करनि, बजट जो थोरो जेको आहे न आहे बराबरि। ऐं ॿियो इहो आहे त असांखे एको ॿधी करणु घुरिजे। ॾिसा ॻाल्हि, मां कमु कयां त 5 ॿिया जेके आहिनि त उहे मुंहिंजो ॼङूं कढंदा, यार इन जो ड्रामो छो थो हेठि वञे, इन जो छो हिनखे कीअं कहिड़े तरीक़े जा हो
जीअं हाणे मुंहिंजो ग़ुलाम सैन ड्रामो मां हिकिड़ो कयो एॾो मुंहिंजो हिते हुनखे 50 ॼणा मुंहिंजे कढ हुया कहिड़े तरीक़े अंत हुन पठाण खे बरगलाए करे एॾो हो करे छॾियऊं जो हू वरी पंहिंजे हुन में अची वियो बसि हाणे अलाह त हुनखे हयाती ॾींदो बीमार थी पियो ॿियो नज़र जेको आहे न माण्हूअ खे मारे था खारे हाणे वीचारो बीमार आहे उहो अलाह कंदो ख़ुशि थींदो बसि पर जेको आहे न इहा शइ न हुजे माण्हू न हुजणु खपे बिल्कुलु ॾाढो सुठो मैसेज ॾिनो तव्हां ॿिन्हिनि ऐं जेको आहे इनशाला साईं दुआ आहे त जेका तव्हां फिल्म आंदी आहे वफ़ा उन में वफ़ा थींदी बेवफ़ाई कोन थींदी इनशाला सो वरी महिरबानी तव्हांजे अचण जी नेक्स्ट टाइम वरी इनशाला तव्हांखे तकलीफ़ ॾींदासीं सो बहरहाल मोकिलणी आहे कोन ऐं जेको टाइम बिल्कुलु ख़तमु थी चुको आहे असांजे प्रोग्राम जो आख़िर में जेको आहे असां पंहिंजे महिमाननि खे न वञणु ॾींदासीं लाजो साहिबु असांखे अलाए कहिड़े दौर जो गानो ॿुधाईंदो उहो ॿुधंदासीं ऐं पोइ हलंदासीं पुराणा ॿुधाईंदो आहे न गाना कुछ बिताना हिया हम तुझे बिना कुछ बिताना हिया तुझे गट गट हुजे पोए मां आहिया हम तुझे बिना कुछ बिताना हिया हम तुझे बिना कुछ बिताना हिया तुझे गट गट हुजे पोए मां आहिया हम तुझे बिना कुछ बिताना हिया हम तुझे बिना तो संजडे मिला तो के डाडो वणा तो संजडे मिला तो के डाडो वणा पाण के तुझे लई ठाहियो पियो ठाहिया हम तुझे बिना कुछ बिताना हिया हम तुझे बिना कुछ बिताना हिया तुझे गड गड हुजे पोए मां आहिया हम तुझे बिना कुछ बिताना हिया हम तुझे बिना मुंद मुर्गी पवे जी उजर की पवे मुंद मुर्गी पवे जी उजर की पवे तुझे कर अचे काम झूमान चाहम तुझे बिना कुछ बिताना हिया हम तुझे बिना कुछ बिताना हिया तुझे गड गड हुजे पोए मां आहिया हम तुझे बिना कुछ बिताना हिया हम तुझे बिना